आना, जल्दी आ भैया। सीजी नरेश का 50,000 सब्सक्राइबर हो गए और ये एक बहुत बहुत खुशी की बात है, क्योंकि मैं इसलिए पर्सनली बहुत खुश हूँ क्योंकि सीजी नरेश ने हमारी फिल्मों को, छत्तीसगढ़ी फिल्मों को बहुत ज़्यादा प्रमोट करते हैं। मेरी फिल्म को भी बहुत अच्छा प्रमोट किया था, हँस झन पगली फँस जाबे को, और उसकी सफलता में निश्चित रूप से सीजी नरेश का भी बहुत बड़ा हाथ है। और इसके लिए मैं पूरे सीजी नरेश को बधाई देता हूँ, धन्यवाद करता हूँ उनका। और मैं उम्मीद करता हूँ कि इनका जो सब्सक्रिप्शन है वो दिन ब दिन बढ़ता ही चला जाएगा। सीजी नरेश जी को 50,000 सब्सक्राइबर जो हुए, उसके लिए कोटिशः बधाइयाँ और ढेर सारी शुभकामनाएं। 50,000 नहीं, 50 लाख, 50 करोड़ उनके सब्सक्राइबर हों, यही हमारी दुआ है, यही हमारी शुभकामनाएं। सबसे पहली नरेश भाई ला बहुत बहुत बधाई हो, ओकर चैनल के 50,000 सब्सक्राइबर पूरा हो गए। सीजी नरेश बहुत बढ़िया चैनल हरे, कमाल के चैनल हरे। हमर जम्मो छत्तीसगढ़ी फिल्म ला बहुत अच्छा से प्रमोट करथे अउ सब जगह बगराथे न्यूज़ ला। तो आप सबसे हाथ जोड़ के अपील है कि ये चैनल ला ज़्यादा से ज़्यादा देखो, लाइक करो, सब्सक्राइब करो। अउ मोर डहर ला सीजी नरेश के पूरा टीम ला शुभकामनाएं। जय जोहार। सबले पहले सीजी नरेश चैनल ला बहुत बहुत बधाई। 50,000 सब्सक्राइबर मजाक नो हे और बहुत बढ़िया काम करे हो आप मन, और गाड़ा गाड़ा बधाई आप ला 50,000 सब्सक्राइबर पूरा होए के। जोहार। सीजी नरेश यूट्यूब चैनल जेकर सब्सक्राइबर सरलग बाढ़त हावय, मैं छत्तीसगढ़ महतारी ले अउ आह्वान करत हौं कि हमर जौन छत्तीसगढ़ के संस्कृति सभ्यता ला बढ़ाए बर जौन बूता करत हे सीजी नरेश यूट्यूब चैनल ह, वो सरलग आगू बाढ़े। अउ सबो छत्तीसगढ़िया भाई मन ले मैं निवेदन करत हौं कि सीजी नरेश जौन हमर यूट्यूब चैनल हवय, तेला उन सरलग सब्सक्राइब करे, अपन सगा साथी मन ला सब्सक्राइब करे बर कहय, अपन बंधु बांधव मन ला सब्सक्राइब करे बर कहय। तेकर ले हमन जौन हे छत्तीसगढ़ के संस्कृति, सभ्यता, इहाँ के परंपरा, इहाँ के गीत संगीत, इहाँ के फिल्म ले हमन जुड़े रहिबो। तो जोहार अउ बहुत बधाई सीजी नरेश यूट्यूब चैनल ला। मैं बहुत बहुत बधाई देना चाहता हूँ सीजी नरेश यूट्यूब चैनल ला। बहुत ही बेहतरीन, उम्दा चैनल, जेन छत्तीसगढ़ से, छत्तीसगढ़ के, हमर छॉलीवुड इंडस्ट्रीज के जुड़े हुए हर छोटे हर बड़े खबर ला आप तक पहुँचाथे। अउ अपन काम में इतना ज़्यादा सक्रिय है, कोई फिल्म के प्रमोशन बिना सीजी नरेश चैनल के हमर मन के मतलब सफल नहीं हो पाए, ये हमन मानथन। अब ये चैनल ला सब्सक्राइब करो। मैं सीजी नरेश यूट्यूब चैनल के पूरा टीम ला अपन तरफ से शुभकामना देना चाहता हूँ, आगे खूब तरक्की करो। 50,000 अभी होए हे और मैं जल्दी चाहूँ कि 50 लाख तक ओकर सब्सक्राइबर पहुँचे जल्द से जल्द। धन्यवाद। सीजी नरेश यूट्यूब चैनल के 50,000 सब्सक्राइबर होने की खुशी में बहुत बहुत हम लोगों की बधाई। सीजी नरेश को बहुत बहुत बधाई हो कि 50,000 उनके फॉलोअर्स हो गए, सब्सक्राइबर हो गए। छत्तीसगढ़ में एक नरेश ने, मैं नरेश को शुरू से जानता हूँ और नरेश ने जीरो से शुरू किया है और नरेश को उस समय से जान रहा हूँ, मेरी फिल्मों में भी नरेश काम किया है। तो नरेश छोटी छोटी चीज़ों को लेते हुए, करते हुए आज इतना बड़ा चैनल को खड़ा किया जिसके 50,000 सब्सक्राइबर हो गए। तो बहुत बहुत बधाई हो नरेश तुम्हारे इस चैनल के लिए और भगवान करे तुम्हारा चैनल बहुत तरक्की करे।